मारे अगर आई रही कि भैया जी आवतनी भैया जी आवतनी आ भैया जी आई तो भैया जी के मुंह देख के तो हमार बुझाता के पराने छूट जाई होशे हवास नहीं के आए। हम कबो जिंदगी में ना सोचले रही कि जौवन लड़का से हम 5 साल बतियनी उ लड़का हमार भसुर बन जाई एके हाली। अब भसुर आई छोड़ाई कितना दो गला बाके कुंवार बन के हमारा से बतियलस आए हम जनती न कि ई हमर भसुर बनी एकरे घर में हमारे एकर छोट भाई से बियाह होता है राहुला के। हम आज तक एकर से कब्बो ना एक घर में बियाह करे के नाम लेती। हम अब का करी कने में ल चाय बनाओ बाबू चाय पी हो आइल बाहर से कहता कि मारे थी कपार में दर्द होला हमरो चाह ना पी ना त का सोचत हो अरे कूद कूद के काम कर आइल बाबू छाड़ा बियाह में ना आइल खजा बता सब दे दिल भाई खाता कहता कि मैं तन की चाय बनावा के करा खातिर राहुल खातिर भैया जी खातिर आ रे मैं भसुर के ना धनिला हो पागल हो आज रे मैं अपना भसुर के रामनाथ नाम ना धनिया तू नाम ध देलू नाम चाय बना के कहता ने हां आके का इले लेखा काहे करताड़ू नहा धो के तन की बढ़िया रेथी करला अगर मुंह दिखाई के देखला कि ना तारा कभी कहता कि माई बड़ा चनमुनिया बाड़ी कहत रहल हां आ तो चाय पी ले आगुल हो बनाओ बनाओ चाय बना काने बैठ ओनिया बैठ काने बैठी अरे चोहानिया में ना रे भसुर लगबे हे जे एने बैठ जे बैठ जुग रे अठे के जन का कर और घर बियाह में ना आइल ना त तार पर चाहि ना धागे के इनका कुरहत ले रहत त नहीं त कुलदनी नु रुपया पैसा होती त कहां से दिए हां ए बबुआ कहत रहनी कि इनका के कहत रहलन जे लगला है में इनका चाची घर की छोटका दादा घर बियाह है बउए त भेजाई इनका के विदा कर बाद हम का दिक्कत बा ते का के चपैबे हे संदियावे त ते भसुर त तोरा जेहन कहीं अब मान ल कि ना रही त चौपा बोले न बबुआ एथी कर हेने आके बैठ हम आवतनी लेके थी गोठा आगे धरवा हो धरवा चाह बैठावा पुष्पा देखो राहुल एगो बात तारा से कहल चाहता नहीं हम कि तू हमरा से दूरे रह ठीक नु तारा हमरा पता बा ना कि हम तारा से 5 साल बतिले बानी ठीक ना लेकिन सब घर परिवार के नहीं के पता भगवान देखना ओइसन हमनी के करम किस्मत माने बनइलो नु कि जे करे के हम चाहत रही हमरा पासे बहुए फिर कैसे दूर हो जाई हम अब माने हो गइल बा ठीक ना हम तहार ना तो छोट भाई के मेरा रुई काहे ना को समझाते चुप रह होता ना दिन बतियलू हमारे से होसन होसन बात हम आज हमारा दिल में अंदर उफान मारता है। आ तू हमरा के एगो बात बतावा तू जब शादीशुदा पहिले ही से रहत तू कुंवार बन के हमरा से काहे बतियावत रह पागल लड़ू तो हरी हरी देखला संसार हनु त गाय बन जाला सन चरे के बेनु अपन औकात देखावेला सन कुछ भी होको चाहे कुछ भी होको अब ऐसा बतियावलो हमनी खातिर पापे बा अब कुछ कह का कहीं हम देखो तू हमर भसुर हवा ठीक ना कपार भसुर हनी बतियावे के बेनी ना भई हां तो बड़ी भसुर हनी जाए तो जा जाना आई की हो जाला से कोनो आई है दादा ए जका करतन जी रुआ हैं का रे अरे वो दलान में गई एकरा फिर छोट नहीं है रुआ से धजन के का करते बैठ के रुआ नहीं के चिना यानी कि देखो चाय में ज्यादा चीनी जन डली हो ज्यादा दूध जन डली हो हम हिसाब किताब से खाई ना पी ना उहे कुल बतिया बताओ त ई बतिया हमरो से कह सकत नहीं बिना ना चढ़ाई भी तो ओकरा फिर गोल जरूरी बाबे रुआ से छोट ना बिया एगो बात के तिंदड़े ही अब तोरा से हम कहम तू इनका से कहबे मन रुआ जके को हम ओकरा से हो जाई छोट बड़ी त का पुष्पा गलती कहलनी इन नाम रुआ धरा तनी रुआ नाम नाम हम सब चीज रुआ पता चल गेल बाबे का नाम ना माने तो छोटकी का बोले में डर लगता ओकर नाम लेके बोलत नहीं अरे पागल होइस पुष्पा हां भैया जी हां देखता अरे नाम ना धके पुकारम तो कैसे बुझाई कि अच्छा जाई जाई दलानी में जाई नाम धके बोलावत रहम बात के ध्यान देलहु नु हां ठीक बा हां तो वो बात पे रही है जानू नु बड़ा किस्मत करम से कुल चीज मिलेला वैसन चीज होगा ना तो माने बुरबा खिए के ओकरा चाय चीनी नहीं खे पता रहो बताएं तो बनाई तब कौन बात बात हम जोन कहलनी का हो सौभाग्य के उ बात बहुए ऐसन सबके ना प्राप्त होला तारा मिला रहे ना खुश रहू न वो चीज से ई कौन सी मिला रहेगा हम लोग को बताई कुछ हो हां भैया जी खुश रहू नु तो अब यो तारा खुश रहे के बा ना बहुत बढ़िया एगो बात सिखैला है तू बुरबक भाई तोरा ना बुझाई हमारा का बुझाई रवा ढेर बुझात रुए आ तारा बुद्धि नहीं खे कि भसुर हम तो कहीं कि जहां दूरे बैठे के दीदी हम कहत रही मम्मी जी अभी के उठ के कोई नहीं मम्मी जी साथ ही रही वो तो भैया ऐसे ही पूछत अरे इनकरा नहीं
का कहीं मतलब बतावत रही कि हम तारा बियाह में ना आईनी ना तो होई कर होइत बाजा होइत। तो वो तो सब कोई के पता बा कि ना आई रही इनकर बुद्धि न हमरा ना बुझाला ना कि इनकर कौन बुद्धि इनकर दिमाग में ना भूसा भर रहेला ना भवे चिन्ह है ना केहू चिन्ह है बुझाई के सब इनकर लोला नी पुतुरिया बन रहत रही सन। बना दो तो जल्दी से चाय क्या समझावत नहीं बढ़िया से केंगत के घर में छोट अगर भाई के बियाह होकर तो कैसे घर में जाए के चाही खो खखार के घुसे के चाहिए तो घुस जाता राख सट के बैठत रह। बाप रे बाप ई पता चल जाई न कि हमनी के पहले ही से 5 साल पहले से रिश्ता बा कौन रिश्ता बा घर में का होई भगवान ने जानत हो ना तो हम जानत नहीं। दीदी जी पर का बीती है दादा और दीदी जी पर का जब यहाँ के पता चली कि हम यहाँ से शादी से पहले यहाँ भैया के साथ रिलेशनशिप में रहल बानी त का हे भगवान कौन दिन हमरा के देखावत हो ना घोटाते बा ना उगलाते बा पहिल का फिर जितना घाव रहे सब ताजा हो गइल एकदम पहले के बात याद आवे लगल हम इधर रहिए ना पाई हमरा तो समझे में नहीं के आवत कि हम साला का कुछो कह ससुरारी मेहरारू सथया जीवनु तो उलू कुकू क के रख दिया सन हैसे ना करे लन तो होइसे ना करे लन तो पैसा मांगी ना तो समय से ना देवे लन। अरे हमार महतारी नहीं खे हमार बाबू नहीं खन हमार ऊपर मालिक नहीं खन बैठ ना अपने में बैठ के बखनी ली चाय पी चली खा ली माने हमें जे चाय पिया खाए आइल बनी पकौड़ी छन ले भाई भौजी चली और अच्छा क दिन तार भौजी हमरा के जे पकौड़ी खिया ना क दिन हम खाइबा हमार काम दिन चल रहो टाइम बाई जा रहे के बाकी दिन खिया दियन ठीक बा। टाइम हमारा एको घंटा का नहीं खे समय बीतल जाता है। एक काम कर तू तैयारी कर चल गांव पर चले के काम काज होता है ओने आलू पूरा गांव के रोपा गइल हमार आलू नहीं खे रोपाइल आए हो अब मैं देखत रहो कि एथू हो गइल खाद मारा गइल भेजे के तबे नु माई भेजी या माई कही तबे नु चल जाइम कि अपने मने चल जाई लिया लगे के बेरी बियाह शादी के घर रहे बीतल परो जान आ अपन पैसा नहीं के हाथ पर माई के त कैसे कर दी छुछे का विदाई कर दी मैंने लिया लगे के बेरी माई के दिन छुछे ना बुझात रहे अब विदाई करे के बेरी छुछे बुझाए लगल हमारा लिए जाए के बनू तो सही भेज दे तो पैसा रखले बानी न किन देम का चल के किन देम? बाजारी पर सब माल मिठाई हां चल ओहू पर तैयार बानी हम चल वो किन हम देता अभी नहीं ना जाइम अभी इहे कोह ना कि तोरा जाए के मन नहीं खे ससुरारी में डरामा करवे बड़े हमारे के बोला के काहे तरह के खाए के नहीं खिस दे जहर का देतै सुन तारा माने खइले से हो जाई खाइब तो जी लेब हम हो कहा ना कि वो जे जाके अपने माई के भसाड़ा सुनोई बह में रखे माने उ भाषण सुने खातिर ले जाता नहीं अरे शैतान अभी पूरा देश के खाद मारा गेल गेहूं पर मारा गेल नु हां मारम जाके खा दवा हम जाइब तबे नु का हो चाची पाहुन जी काहे खिसियाल कहीं का अरे ना जी, बैठा ना का बैठो काहे जी पाहुन जी बियाह शादी में मन नहीं खेलेगा काहे जी ना अरे, जाइए ना बहिनिया के यहाँ चाची जी हमार कहा नाम बा बियाह शादी बीतल बीतल नु राउर परोजन हो गइल नु तो दोसरा के फंसा के रखला कौन काम बा हो चाची तो माई के परोजन में सब पैसा जियान भइल बा उतना खत्म अब हाथ पर पैसे नहीं के तो कहां ले छुछे विदाई कर दी आई नहीं 4-5 दिन तो जाइम लिया तो कुटाइल का माइन चाची जी बियाह शादी में थकल भाई तनी उनको तनी देहिया के आराम मिल जाए अच्छा को किलोमीटर हमार गांव बा कि मार हैरान हो जीहन जाइहन तो अरे इनका माई के कहतनी इनका के नहीं कहत इनु तेल पानी करी हन हमर माई के राम तो तारा करम माई के त ना करम लेकिन तारा के त करबे करम बाक पाहुन जी रहू तो खाली थी बोला चलिया के चलो काल गोले तार मईवा हंसी नु कि कुछ लेके ना आई रे त कामो बना देब लेके ना रे माने कौन हुड़िया हम मांगत तनी कि लेके चल तू देह लेके चलो ना अपन जोन लेके आइबो तोने लेके चलो हमरा भैया का कहतो कह माई भैया हम उठा के लुगा चली का उ हमारे ले बड़ नु जे ठई उनकर ले हम कैसे बहस करी तोरा ले कहम तू नु कहबे चाची जी गलती कहत हई ना तो रहू हाला गुला मत कर अच्छा काहे ना हाला करी सुनी हमार गोतिया पटीदार मैं आलू रोपा गइल कुही के कोबी रोपा गइल आ हमार असही भुआ परता हम जाई तो रोपो चाची हम भाई ना खन जा आ लगानु बाई हमें लगा हुल भाई तब का अलगन वहीं कर भार नु पड़ता 27 आदमी के खाना बनाए में हां ये तो बात हमरे ये भी पता लगत कि रो से ना होई मजाक करत रहेला ना लगा बानी जता रखे पाहुन जी हमसे मजाक कर मने आ लगा कौन शिकायत है चाची ना जी अगर 4 आदमी बात तो 4 जगह जानी के अरे इनका तनी मुंह फटका कुछ बोले अलगा बानी जा जाके देखो त अलगा रहती त अभी गोतनी सब आइल बई जा बियाह में आईती जा ओतने लाज लगत रहे त काहे के अलगा करैलु चलो आवा भौजी पकौड़ी छन ले बई खाए अरे अच्छा हवा गिरल आवा जल्दी घर में ना अपना कुतई बानु त रउआ कौन अच्छा चाची जी एगो बात समझी रउआ सबके गांव में खाद मारा गइल सब के गेहूं पर मारा गइल कि ना ना दिया गुल दिया गइल हमार अभी पियरा जब गेहूं त हमरा के 4 बोरा गेहूं कोई पहुंचाई ना अपन देख ली बियाह शादी त बीतिए गुल अपन बनल बिगड़ल देख ली अपन लिया जाई विदाई मांग ली 2 दिन 4 दिन में अपन लिया जाई ए महाराज अब कैसे विदाई मांगी चिल्लाई त
तो ना अब लड़की ले कहत ही तो अपना सार ले कहीं ससुर ले कहीं सास ले कहीं तब न सोभी लड़की ना कही के माई हम जाई मां ना ठीक लगी रउए मैं लड़किया काहे ना कही जब घर के मालिक सर्वे सर्वा लड़किए बिया एगो माई बिया तो माई के का बा माई क दिन जी जो दिन बिया तो दिन बिया हाय हाय करती अपना खाती हां इहो बतिया सही कहत है पा तू हमारे तारा खाती हाय हाय करती है हां जाय दी बियाह शादी तो बीतिए गेल का मिलल है तो चिन्हा ना घेवड़ा मिलल ह चिन्हा मिलल ह कुछ ना मिलल ना पाहु ना महाराज जी कुल देवे वाला हवन कुछो आयो हम मंगनी ही ना हम जानता नहीं जहाँ मिले वाला रहल तो हम मुंह खोलल जा जहाँ ना मिले वाला रहला लास्ट बियाह रहला कुछ निशानी देवे के चाहत रहला ज्योति के माई अरे के ई लोग विदाई समय से कह दे उहे लास्ट निशानी ठीक बा अच्छा इहो बतिया सही कहत तनी ठीक है बस जाई घर वाला तो कहिया नु के चाची ले बैठ के बतियावत में शिकायत गा अरे शिकायत के कौन बात बा नहीं महाराज खेदौआ हम न जानते जे पाहुन जी लेकिन उ सोची हन मानवा मेनू आ रउआ का गाँव में जाइब तो ना कोई पूछी कि का मिलल ह आई हमरो के तनी पकौड़ी खाली बनावत है पाहुन जी टाइम मिली तो आइम टाइम मिली तो आइम दांते चिहार चिहार नु बतियावे के बा ससुरारी में कतनो खीस बरल होके सासा जीवन गोड़ लागत तनी तनी ना विदाई अरे हमार आँख धोखा जो ना इंसान संगे हम 5 साल रहल बानी तोरा नहीं के पता कि वो इंसान के हम माने चिन्हब ना आ नाम में सब चेंज हो जाए अरे रहुला ये हो देखो सखी हम तार के एगो बात बता देतनी भसुर त बच गइल ना त देवर रहित नु तेकरा के जिए ना देती हम अतना ई बहुत ज्यादा अब हमरा के इरिटेट करता ठीक बा दूरे दूरे हम तो रहत अब वो घरी कहत रहो कि कब भेंट कर लियो अब जब भेंट हो गल तो दूर काहे भागत रहो कहतनी ना के लिमिट में रह जोन भइल तवन भइल ठीक ना पागल हरु अब कुछ हम भुला जाई हमरा से दूर रह दूर काहे सुन ना तार के कहतनी ना के हमर से दूर रह आया समझ में नहीं आवा दे तो दूर का रही इतना ज्यादा इतना बड़का धोखा देला तब तार पेट ना भरल है हम धोखा देनी कि तू दीदी हां दीदी बताओ तो ते कहते इसका हमर बियाह होता हम तो कहता हूं ना हम कहत रहे कि तोरा से बियाह करब बियाह करम दूध का रखता ई क्या करता है जे जन का करत नहीं का रौरे से को दीदी बात बतावल चाहत नहीं हम हम तेरे को बात बतावल चाहत नहीं सुन रौरे से ना हम सब परिवार से ही बात बतावल हम चाहत परिवार नहीं से पूरा बात बताई मम्मी जी पागल हो में का मम्मी जी आवत रहने के बाद पहले पहले तो हमरा सब के बताई जावे मोटे खरसा के कहानी और माथा पगला गुल बका रे पता नहीं ना झूठा का लोर के आवती है नु है निया कहां है नहीं आई हां सरहनी का बोल हो दीदी जी मम्मी जी रौरा सबसे हम बात है वो बहुत दिन से कहल चाहते हैं लेकिन कह ना पावत रही ठीक ना हम कौन मुंह से कही अगर हमरा पता रही कि होई इंसान हमर भसुर बने ते घर में कब रिश्ता ना जोड़े होती कब शादी ना करती इनकर छोट भाई से पूछ काहे कोइले बनी है कोइले बेटा का कोइले हे दिन भर का पीछे हां हां एकर पे हम एथी करत नहीं ना रे मम्मी जी हमरा से बहुत बड़ गलती हो गइल बा ईसा हमरा शादी से पहले हम कुंवार रही त ई कुंवार बन के 5 साल हमरा संगे रिश्ता में रहल बावन तो बतियले बानी त इहो कम बतियले बिया हमर सब 5 बरिस खूब बतियले बिया हां उहे रिश्ता अभी तक ही चलावे के कहता कहते ना हम पैसा डालनी मोबाइल के पैसा डालनी कहती कि हमर बियाह होता ऐसे ना होइसे वो पे पैसा डालनी हम ये तना तक दीदी तैयार हन हमरा से बियाह करे के आदमी तैयार रनवा का अब मम्मी जी हम लेकिन अभी हम कुछ गलती नहीं की जौन कइले रही हम ना जाने में कइले रही हम सोची कि कुंवार हवनी हमरा शादी करे के भी कहत रहन ये करत है घर में दुगी डेरा माई दुगो ही तना तक देखावा तड़ का दुकी डरामा करत नहीं हम अरे रे शर्म नहीं खेलत रे भवा बेटी बराबर बहन बराबर बोली सर अब वो से हाथ जोड़ गोड़ा कहू है त हम जोड़ा बात तनी कि पूछत रही कि मान ल कि पहले हमर से बतियलु अब बियाह हो गेल अब निखनु केहू से बतियावा तई पे कते झूठ बोलता नहीं है कहता नहीं कि जैसे पहले रिश्ता में हमारे संग रही सोच से हम कब्बे से यहाँ से पीछा चढ़ावा नहीं ठीक बानो हाँ। तो कहती ना ऊ गलती नहीं खे हम नली हो गेल बनी गंगा हो गेल बिया अपने मरद के सजा भूकी क्या करबू तो हम ही कहले बनी कि कुंवार बन के बतिया हमरा से कहले बरन हैं अरे मैं तो देखा भाई कैसे रहे कि बतियावत रहे अरे मैं चल रे विदाई ओकरा तो भला केहू ना रहे तू तो बियाह रहा ना तारा तो पता रहे कि तो मैं का केहू बतियावत त बतियावत रही तो नानू रखे के चाहिए हमरा के निकाल देवेला ओइ बार बियाह ना चुप रहो लइकन पे हाथ ना छाव छुप ना कोल जाला एकर बाबू बाबू कैसे रहन के करके छूट दे रहन नती मारब चप्पल से के तारे मुंहे फट जाई ढेर तू बोला कर भेल बात में हैं उल्टा चोर को खाली तलाल के बिटिया ना डाके। गलती रहता है बेटन का नहीं क्या गलती रहत ना नहीं खे रहत तू गलती कर तो भोगी के तू कैसा रहोगी माई बाबू की इज्जत के ना देखल हई मोबाइल के करा पूछता आ हई मोबाइल का फोटो देखता हूं किले रह जेवना करी हई देखता हई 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 का हई
मैंने हम ही गलती हो गई नी कोनो बात ना हम बोलत रहे ना मम्मी जी हमरे पर भीड़ जात रहनी कि हमर बेटा के देख के हम करते अब देखी आंख फाड़ फाड़ के निहारी और बेटा का करता कितना निमन काम कइले बा हम शुरुए से शौक रहत लगे अपन कहीं ना कहीं मरद लेके तू बाहर आ जाए घर में रहे लायक नहीं खी हम देख लेनी घर का चीज नरक हो गइल बा नरक हो बहुत कितना शौक ले बियाह सतिन में करन आई लतिया आ त निर्मोहिया ठीक करे हो गइल ना मोबाइल दिमाग हम पैसा देले बनी हैं तो रख लेवे ला काहे खातिर हम के रख ले रहो आ मोबाइल वाला कैसे भागतिया मुझे के भगतिया हैं मोबाइल के भगतिया हम मर गई रही जब बियाह भइल रहे अरे त तोरा से हम ना बतियावत रही तोरा से तो बतियबई कइल बनी तो कर ढेरे ठीक है 10 गो से बतिएबो हैं 10 गो से बतिएबो और जब बतियात रह जब यही घर में बियाह हो गइल तो फिर तू का पीछे लगबो हम पीछा लागल बनी हम ओकर से पूछला आनी कौची तो पूछ के का करबो का करबो ये पूछला आनी के माने मतलब कि अब नानू कनी बतियावलू तो बतियावती तो का छोड़ा दे बका का अपना भाई के धोखा दी भाई आ तू बरका निमन कर बड़ा न चल रहे दे मर्दा के ते डाटा पे मर्दा के डाटो तो तार बबरिया का बार दे हम बताओ होई मर्द कैसन बावे हैं शादीशुदा हो के कहत है कि हम कुंवार बनी ऐसे ऐसा मर्द अगर भेटा जैसा तक एक काट के मटिया दी भले ऐसे निमन विधवा बन के रही लेकिन ऐसा मर्द पर ना रही ई कोरियन नतिया कैसे कह के रखल बा कि हम कुंवार बनी जब जानत रहे कि बियाह हो गल तो दूसरा के बेटी के जिंदगी खराब कइल आई है आई हो गल तब ही नहीं आ तू देखो माइयो के फोन करत नहीं और जरा भईवा के बोलवा के तेरा कितना निमन करवावा तरी ना तार पर रहम नहीं अब कुछ हो गल त का 5 गो लइको हो से हम डर नहीं के छोड़ कर हम तार कॉलेज पे छोड़ देते